हाँ हो बोला। ए जी नवरात्रन के पावन महीना आ गई बा। हाँ हो ठीक कहा तारू आ गइल बा। अब माई घरे आओ तनी 9 दिन खातिर। अच्छा ये तो खुशी के बात बा हो। तो जौन जौन पूजा के सामान लागी तो जाके लिया दी। ठीक बा बतावा का लावे के बा। अरे तो सुनी चुनरिया ले आई हो, चुनरिया ले आई हो माई लसैया, चुनरिया ले आई हो। जातानी बाजार करे, जातानी बाजार करे, नहीं भुलाइब चुनरिया ले आइब। माइला धनिया चुनरिया ले आइब। आहो बोला। चुनरिया के तो कह देने। आहो कह दे हलो। आ जौन जौन पूजा के सामान लागी ना एगो पर्ची पे लिख ले, ना तो वो भुला जाए। आहो ठीक कह तारू लिख लेता नी। अब बताओ का लावे के बाद सामान। आ तनी ध्यान से सुनी आ का कहतनी। हाँ कहो का कहता सुनाबो। पान कसैली लई हसे नूर के पुड़िया, काला शादी अरिया लेब घिरुआ के बाती। कि लवंग इलायची लई हो, लवंग इलायची लई हो, लाले और हुलिया चुनरिया ले आई हो। माई लसैया चुनरिया ले आई हो। ए जी हाँ हो बोला। आ सिंगार के तो सामान सब हो गए। और कुछ चाहिए का? आ माई के फल फूल चढ़ावे के कुछ चाही ना। बतावा का लेवे के बाद। आ इहो बतावे के पड़ी। हाँ हो बता दो ताकि कोनो दिक्कत ना हो। तल्ली है ध्यान से सुनी। सुनावा तो सुनी सेव नारियल के लली हो अनार हो, पूरी जाना हलवा के भोजन बनाई हो। संगम बिहारी सुबोध, संगम बिहारी सुबोध पूजल चरनिया चुनरिया ले आई हो। माई लसैया चुनरिया ले आई हो। बालाजी स्टूडियो दिल्ली।